ওং নমো ভগবতে বাসুদেবায়। নমস্কার দর্শক বন্ধুরা, আজ নন্দ উৎসব। জন্মাষ্টমীর পরের দিন এই নন্দ উৎসব পালন করা হয়ে থাকে। আজ আপনারা এই নন্দ উৎসবের ব্রত পালন করুন আর না করুন, আজ অবশ্যই গোপাল প্রণাম মন্ত্রটি 108 বার অবশ্যই শ্রবণ করুন। কারণ এই মন্ত্র শুধু শ্রবণেই আপনার মনে কোনো গোপন ইচ্ছে, যা এতদিন আপনার কাছে পূরণ করা অসম্ভব বলে মনে হচ্ছিল, তা আজই পূরণ হবে। আপনার দীর্ঘ দিন ধরে চলতে থাকা যে কোনো সমস্যাও আজ দূর হবে। তার সঙ্গে সঙ্গে আপনার পরিবারের সকলে সুরক্ষিত এবং নিরাপদ থাকবে। তাই বলছি বন্ধুরা, আজ রবিবার, এই নন্দ উৎসবের দিন আপনারা যাই করুন না কেন 108 বার অবশ্যই শ্রবণ করুন গোপাল প্রণাম মন্ত্র। তাহলে আসুন বন্ধুরা, আমরা এবার 108 বার শ্রবণ করি গোপালের প্রণাম মন্ত্রটি। নীলোৎপল দল শ্যামং যশোদা নন্দনন্দনং গোপিকা নয়নানন্দনং গোপালং প্রণমাম্যহম। নীলোৎপল দল শ্যামং যশোদা নন্দনন্দনং গোপিকা নয়নানন্দনং গোপালং প্রণমাম্যহম। নীলোৎপল দল শ্যামং যশোদা নন্দনন্দনং গোপিকা নয়নানন্দনং গোপালং প্রণমাম্যহম। নীলোৎপল দল শ্যামং যশোদা নন্দনন্দনং গোপিকা নয়নানন্দনং গোপালং প্রণমাম্যহম। নীলোৎপল দল শ্যামং যশোদা নন্দনন্দনং গোপিকা নয়নানন্দনং গোপালং প্রণমাম্যহম। নীলোৎপল দল শ্যামং যশোদা নন্দনন্দনং গোপিকা নয়নানন্দনং গোপালং প্রণমাম্যহম। নীলোৎপল দল শ্যামং যশোদা নন্দনন্দনং গোপিকা নয়নানন্দনং গোপালং প্রণমাম্যহম। নীলোৎপল দল শ্যামং যশোদা নন্দনন্দনং গোপিকা নয়নানন্দনং গোপালং প্রণমাম্যহম। নীলোৎপল দল শ্যামং যশোদা নন্দনন্দনং গোপিকা নয়নানন্দনং গোপালং প্রণমাম্যহম। নীলোৎপল দল শ্যামং যশোদা নন্দনন্দনং গোপিকা নয়নানন্দনং গোপালং প্রণমাম্যহম। নীলোৎপল দল শ্যামং যশোদা নন্দনন্দনং গোপিকা নয়নানন্দনং গোপালং প্রণমাম্যহম। নীলোৎপল দল শ্যামং যশোদা নন্দনন্দনং গোপিকা নয়নানন্দনং গোপালং প্রণমাম্যহম। নীলোৎপল দল শ্যামং যশোদা নন্দনন্দনং গোপিকা নয়নানন্দনং গোপালং প্রণমাম্যহম। নীলোৎপল দল শ্যামং যশোদা নন্দনন্দনং গোপিকা নয়নানন্দনং গোপালং প্রণমাম্যহম। নীলোৎপল দল শ্যামং যশোদা নন্দনন্দনং গোপিকা নয়নানন্দনং গোপালং প্রণমাম্যহম। নীলোৎপল দল শ্যামং যশোদা নন্দনন্দনং গোপিকা নয়নানন্দনং গোপালং প্রণমাম্যহম। নীলোৎপল দল শ্যামং যশোদা নন্দনন্দনং গোপিকা নয়নানন্দনং গোপালং প্রণমাম্যহম। নীলোৎপল দল শ্যামং যশোদা নন্দনন্দনং গোপিকা নয়নানন্দনং গোপালং প্রণমাম্যহম। নীলোৎপল দল শ্যামং যশোদা নন্দনন্দনং গোপিকা নয়নানন্দনং গোপালং প্রণমাম্যহম। নীলোৎপল দল শ্যামং যশোদা নন্দনন্দনং গোপিকা নয়নানন্দনং গোপালং প্রণমাম্যহম। নীলোৎপল দল শ্যামং
यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहं नीलोत्पलदलश्यामं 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 यशोदानन्दनन्दनं
गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम्
नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहम् नीलोत्पोलोद्दालश्यामं यशोदानन्दनन्दनं
गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहं नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं गोपालं प्रणमाम्यहं नीलोत्पलधवलश्यामं यशोदानन्दनन्दनं गोपिकानयनानन्दनं